संगवारी हो, आज हमर गांव ला एकदम भयंकर पानी आत हे, पूरा एती एती ले आत हे, पूरा चकाचक सफेद, पूरा अंधार। देख लो संगवारी हो, ऊपर के नजारा लगा लेते, पूरा खतरनाक टाइप के आत हे। तो चलो, मैं दुआर ले देखाहूँ हल्का सा। और ट्रैक्टर में खड़े हे, थोड़ा सा हमर घर के अभी स्थिति थोड़ा सा ठीक नहीं है। तो देखो संगवारी हो, कतक खतरनाक टाइप के पानी आत हे, देख सकत हो पूरा एकदम ज्यादा। कूद कूद। कहाँ दे रहे? कहाँ दे रहे? नोनी तो सूतत हे। तो फाइनली संगवारी हो, हमर घर तो धोई के पहनत हे पूरा पानी सबला। ये दे, ये दे देख सकत हो, और कतक ज्यादा आत हे, चलो देखो। संगवारी हो, काकर काकर ती ले आत हे पानी, तेला कमेंट में बताओ। हमर तो डेली आत हे संगवारी हो, और मैं सुनत हूँ कि कोई कोई साइड ला पानी नहीं आत हे कहीं से, ये साइड, नीचे साइड ला। तो हमर ती ला तो डेली आत हे, देख सकत हो, काफी ज्यादा आत हे, लेकिन थोड़ा सा हवा संग में आत हे, तो हवा निकली जात हे, ज्यादा टाइम नहीं रुके। तो कतक हवा करत हे, ये तो देखो, और यहाँ पे तेज तेज टाइप से पूरा 1 घंटा आतिस न, तो और ज्यादा पूरा तालाब में भेज देतिस खेत में। संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही तो लाइक करिहो, सब्सक्राइब करिहो और कमेंट करिहो। तो मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, अभी के लिए टाटा और बाय बाय।